जी हैं, जयदीप दुजानिया जी, तो उनकी टीम ने अपने मटके खांच करके, मर्दों की मर्दानगी के कलाकारों ने मटके खांच कर तैयार कर दिए हैं। सुरेंद्र कैरू से आए मास्टर जी, घड़ुआ वादक जी। बोलिए शिव शंकर भोलेनाथ की। एक ध्यान करके सूचना सुनें, सभी बुजुर्गों से प्रार्थना है जी, मास्टर जी, सभी से प्रार्थना है कि कलाकारों का मान सम्मान होता है। मास्टर जी जयदीप दुजानिया एंड पार्टी को एक बार तालियां बजा करके आशीर्वाद दें सभी। बजा दे ताऊ, बजा दे, तेरा के चूड़ी होण का भय है। सातल पै धरा है तो सातल पै हाथ मार दे, यो आशीर्वाद है। और जो भी खड़े हैं वो कुर्सियों पर बैठ जाएं, खड़े ना रहो, खड़े ना रहो भाई। जो भी खड़े हो, कहो तो थारी पिंडी पकड़ लूं। बैठ करके आनंद लें कार्यक्रम का। कलाकार कोई बड़ा नहीं होता, सुनने वाले भगवान हैं, सुनने वाली माई हैं। आपके बीच में राग रागनियों का कंपटीशन, भजनों का, डांस का, चुटकुलों का कार्यक्रम शुरू होता है। जहां तक भी आवाज जा रही है, और कलाकारों से प्रार्थना है कि मान सम्मान के साथ जो लेडीज कलाकार हैं वो स्टेज पर पहुंचें। जब तक लेडीज कलाकार स्टेज पर ना पहुंचें ना, ताऊ इतना फर्क पड़ा रहे है। तो लेडीज भी स्टेज पर आ जाती हैं तो कार्यक्रम सामण का, भादवा का भी ना और भी चार चांद लाग गया है। तो सामण के महीना है और न्यू कहा करें बूढ़ी ए लुगाई मस्ताई, फागण में लपटदार हरियाणवी रागनी है। तो आइए शुरू करते हैं अपने घड़ुआ मास्टर जी अपना संगीत लेकर के, जो सूर्य कवि दादा जगन्नाथ ने हमें घड़ुआ बैंजू सिखलाया। आइए, जिनकी राग रागनी सीखा, उनका जयकारा भी लगाना जरूरी है। बोलिए श्री दादा लख्मीचंद की, बोलिए सूर्य कवि चौधरी दात मेहर सिंह की, बोलिए बाजे भगत की। 1 बज गया, 1 बज गया। मुश्किल तो होगी। डांसर तो पहले तो बुला रखी है। एक, एक। हेलो। हाँ। लुगाइयां बना भी मजबूरी है, मजबूरी होगी, कभी क्या आएगी। हेलो। हाँ, हाँ, हाँ। Hello, hello. हमने देखा ही, दो लेडीज कलाकार बुलाई थी। हाँ। भीड़ चौकी पाई मारी है। मतलब, गाना बुलाया, कोई भीड़ ना पाई। हाँ, हाँ। हाँ, हाँ। Hello, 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 sound master जी, हेलो, हेलो, हाँ जी, हेलो, साउंड मास्टर जी। ये कूलर है ना जो हेलो। म्यूजिक में फर्क रहेगा, न्यारा एक बार बंद करवा के देखी इस कूलर ने, एक नेहरू हेलो, ने भी। हेलो। वो जो कूलर उधर है, उन्हें चालण दे, यो कूलर बंद करवा दे, क्योंकि इसमें हेलो। क्योंकि भाई सीधी हवा गले में लगा है कि हेलो। रसाई नहीं आओगी। माइक में भी सर्राटा हो रहा है, सर्र सर्र हो रही, दोनों स्ट्रोक मार रहे हैं। Hello. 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 Hello, hello. Hello, hello, hello. ओहो, ओहो, जय हो, ओहो, आहा, क्या बात है। ओहो, जय हो। थोड़ी मटक्यां की आवाज करो भाई। हे जी। हे जी, ओम नाम सबसे बड़ा, और इससे बड़ा न कोई। जो सुमरन कर ले ओम का, तो बंदे शुद्ध आत्मा हो। हे जी, मन सुमर लिए जगदीश, श्री राजेंद्र सिंह सतगुरु मिले, रहूं चरण झुका के शीश। वो तो भाई, मेरा क्या है? मान ले, शुरुआत तो रद्द करेगी, वो भी मान ले। फिर उसके बाद इससे तो किसी को कुछ तो है। आइए, जो भी शिक्षा हम दुहराते हैं और जो भी गावां उसमें कोई गलती हो जाए तो माफ करना है। उसी बात पर दादा ने बताया कि मेरे ताऊ और ताइयो, बहन और भाइयो, और मेरी ये सुनाइयो। हो ताऊ, छोटी छोटी बात बढ़ाया ना करो। और दादा तेरे बोल बढ़ाया ना करो, दुखाया ना करो, छोटी बात बढ़ाया ना करो। दिल दीन का दुखाया ना करो, छोटी छोटी बात। हे रण नहीं एक सी होया करे, जग में जितनी खोपड़ी। नहीं एक सी होया करे, जग में जितनी खोपड़ी। ओ तो रोजी रामल में किसे ने प्यारी चोपड़ी। देख पराई चोपड़ी ललचाया ना करो। देख पराई चोपड़ी ललचाया ना करो। दुखाया ना करो, छोटी छोटी बात बढ़ाया ना करो। दुखाया ना करो, छोटी छोटी बात बढ़ाया ना करो, बढ़ाया ना करो। गजब गजब के बोल है, यो आणा जाणा मेला भरया। हे रे किसके पास कौन आवे, मोहर लगी है कण कण पे। किसके पास कौन आवे, मोहर लगी है कण कण में। पाए बिना कुछ मिलता कोना, मत ना रोष राख मन पे। दूसरे के धन पर नीत डिगाया ना करो। दूसरे के धन पर नीत डिगाया ना करो। दुखाया ना करो, छोटी छोटी बात बढ़ाया ना करो। दुखाया ना करो, छोटी छोटी बात। जिंद ले गया, वो जिंद ले गया, वो दिल का जानी, ना कुछ बेजान रह गया, जिंद ले गया, मेहमान चला गया घर से, खाली मकान रह गया, जिंद ले गया, वो दिल का जानी, ये खुद बेजान रह गया, जिंद ले गया। हे रे पर निंदा की दुनिया में बहुत बुरी है बीमारी। पर निंदा की दुनिया में बहुत बुरी है बीमारी। जीते जी वो मर जाता है जो पूर्ण व्यभिचारी। पर नारी से मेल तुम मिलाया ना करो। पर नारी से मेल तुम मिलाया ना करो। दिल का दुखाया ना करो। दिल दीन का दुखाया ना करो। छोटी छोटी बातें। तेरे दर को छोड़ चले, तेरे दर को छोड़ चले, ओ तेरे दर को छोड़ चले, अपना दिल हम तोड़ चले। श्री जगन्नाथ कह लाग रहा, इस जग में आणा जाणा। जगन्नाथ कह लाग रहा, इस जग में आणा जाणा। अरे काशी कैसा लगे सै भाई, हमने अपना समझाणा। बेहुदा और गंदा गाना गाया ना करो। बेहुदा और गंदा गाना गाया ना करो। दुखाया ना करो, छोटी छोटी बात बढ़ाया ना करो, बढ़ाया ना करो। दुखाया ना करो, अपने जिए तो क्या जिए, जिए तो क्या जिए। बोलिए शिव शंकर भोले भंडारी की। भाई, ये SMRL Sachin मलिक 500 रुपए से भजन पर मान सम्मान करते हैं। भाई सचिन मलिक का बहुत बहुत धन्यवाद करते हैं, शुक्रिया करते हैं, धन्यवाद। ये बड़ी अच्छी शुरुआत करने की इजाजत दी और आशीर्वाद मिला हमारे कलाकारों से। बड़ी अच्छी शुरुआत करी उपदेशिक भजन से, जो अभ्यास करया। न्यू ताऊ वैसे मेरा मुंह गाण का कोनी, क्योंकि मेरा मुंह भुंडा जरूर है, चुटकले सॉलिड पावां है। और मैं तो भोले के दिन चल रहे हैं कि भोलेनाथ तै या प्रार्थना करूं कि लक्ष्मी रूप बीर का हो सै घर भरवाना चाहिए, या एक सरसाड़ा कोई रंडवा हो उसका ब्याह करवाना चाहिए। एक बार जोरदार तालियां बजा करके अपने आप को आशीर्वाद दें। प्रार्थना सै जी, जगदीप की टीम के अच्छे कलाकार, उभरते कलाकार नरेश कुमार जी, एक बार ताली बजा दिया करो, चाहे हाथ तले पै ओड़े बजा दो, यो आशीर्वाद है। बार बार धन्यवाद आप लोगों का। आइए जी नरेश जी। तो सबसे पहले आदरणीय मान सम्मान के योग्य नौजवान साथी और बड़े बुजुर्गों, सबको हाथ जोड़ के नमस्कार है। भाई रागनी, तो सबसे पहले एक भजन, जब वो मीरा अपने श्री कृष्ण भगवान को याद करती है, तो कवि ने कैसे एक बात के द्वारा क्या दर्शाया है। तो कवि ने कैसे एक भजन के माध्यम से क्या दर्शाया बता? धड़कन बोली, दिल पुकारा, ओ तुम मेरे हो, तुम मेरे हो, सदियों से मेरे हो, जब से देखा तुमको यारा, धड़कन बोली, दिल पुकारा। आदम देखे सोए, तेरे मेरे बीच में, अरे कैसा है ये बंधन? तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना। घर पे हो। लक्ष्मी चंदे सरवे में जाइए, बोल फिर भी बोल सब पे। ये लेडीज कलाकारों तक या आवाज जा रही हो या आकाशवाणी होती है तो लेडीज कलाकार पहुंचो जी। उनका मान सम्मान है, सावन का महीना है, लोग इंतजार कर रहे हैं, कलाकारों को दिल से चाहते हैं। लेडीज कलाकारों को न्यू कह दे, पांचवा की जरूरत ना, कच्ची एक एक कान की चली जाओ, इनका जी लगा रहेगा। आ जाओ जी लेडीज कलाकारों। बीच में गाइयो और इनके बीच में, पाछे ने देखने की जरूरत ना, आड़े आऊंगी। बिल्कुल सभी जो बुजुर्ग हैं वो भी न्यू समझ लियो, नाचने गाने में खुश रहे और होना भी चाहिए, नाचने में कोई बुराई नहीं। आ जाओ जी, लेडीज कलाकारों से प्रार्थना की, आ जाओ। आपने या पब्लिक और पिता तुल्य बुजुर्ग नौजवान बिल्कुल दिल तै चाहवे हैं। अगर आपके दिल में जगह नहीं हो तो चाहे गुर्दे में राख लिए, कहीं ना कहीं रख करके स्टेज पर मान सम्मान के साथ पहुंचे जी। जो सुपर डुपर कलाकारा वो पहुंच रही हैं, आ रही हैं। आरती शर्मा जी बहल से और रेणु सोरान जी पाडड़ा से कुछ ही देर में आ जाएंगी। बारी बारी सब सभी 7-8 बजे तक का ये कार्यक्रम है और लाइट तो इसी लाग रही है जब 2 बज गया। Hello, hello. और एक सिस्टम हुआ, जितना लेट कलाकार काम को शुरू करता, उतना ही लेट हो जाता है। और या सभा न्यू कह दे के एक और गा दे, एक और गा दे, उस कलाकार ने गाना चाहिए। या सभा न्यू कह दे बैठ जा, बैठ जा, उस हरामखोर ने बैठना चाहिए। ये सीधी सीधी बातें अपने सूर्य चौधरी जातमेर सिंह ने भी कही है, खरे आदमी मुंह पर कह दे, टल्या नहीं करते। तो शुरुआत होने से पहले, मुखिया कलाकार आने से पहले कलाकार के चेले गाया करें। तो चेलों को दो रागनी की बजाय एक एक रागनी जरूरी है, क्योंकि नौजवान कलाकार हैं जो आपके अपने लाडले हैं, मास्टर जी जयदीप दुजानिया के शिष्य हैं। सचिन सुबाना से तो आपके बीच में आरती शर्मा जी पहुंच गई है। एक बार ताली बजा दो तो बजा लो, ना बजाओ तो आपकी मर्जी। देश आजाद है। हम न्यू कोनी कहां ऊपरां नै ठा लो, नीचे नै कर लो, ऊपरां नै ठा लो। हेलो। एक जागरण में न्यू बोला, जो भी स्वर्ग में जाना चाहो वो ऊपर हाथ कर लो। ले ताऊ, सारियां ने न्यू कर राखे ताइयां ने, कुण कोनी जाना चाहो स्वर्ग में? अरे एक ताई नीचे नै हाथ कर ली। न्यू बोली, ना रे भाई, मैं कोनी जाना चाहूँ स्वर्ग में। वो भजनी बोला, ताई, ये सारे स्वर्ग में जाण खातर ही ऊपर हाथ करके तैयार हो रे, तू कोनी जाना चाहवे? न्यू बोली, ना रे भाई, सारे खराब खराब ढेड ऊपर चले जाएंगे, फिर आड़े स्वर्ग हो जाएगा। तो अपनी सीधी सीधी रागनी सुना तो स्वर्ग आड़े है। तो आइए आपके बीच में अगले कलाकार सचिन जी। ओम तू ही तू ही तेरा नाम सही, तो तू ही तीन लोक सरताज। पानी से पैदा किए, तो हर बड़े गरीब नवाज। ए जिमन सुमर लिए जगदीश, श्री जयदीप सिंह सतगुरु, सतगुरु। तो गुरु जी को चरण झुकाऊं शीश, माँ सरस्वती। Hello, hello. Hello, hello, hello. इस माइक ना बदल दो मास्टर जी। देख यार, म्हारे समझ में ना आती, क्यों कोई टेक समझ में आओगी नहीं यार। हेलो। Hello, hello. Hello, hello. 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 Hello, hello. आवाज इसी हो रही, दोनों आवाज तो ताले लाग रही है। अरे भाई साहब, मास्टर जी। कर लो, ठीक कर लो। साउंड मास्टर जी, कोई बात नहीं, करो आप। करवा ले यार, या दिक्कत है, कर भाई। प्रोग्राम पाट जाएगा। साउंड से सेट ना होया सही। खाली, खाली। हेलो। नहीं, नहीं, चुल्ली हो गए। हेलो। साउंड मास्टर जी, थोड़ा न्यू है ना, जब साज बाज सही सेट बैठेगा तो पब्लिक ने भी, आपने भी, सब ने मजा होगा। क्योंकि 5-6 घंटे का प्रोग्राम है, 1-2 मिनट का नहीं है। कोई बात ना प्रधान जी, जब कहोगे ना, जब से बोलेंगे, चिंता ही कदी बात नहीं। बूढ़ा ने कदी 16 साल का करके खंडावांगे अड़े पे। तो सबसे पहले यहाँ उपस्थित बड़े बुजुर्गों, नौजवान साथियों, सभी को हाथ जोड़कर राम राम है, नमस्कार है। ये हर साल की भांति दी शिव रोबो ट्रक यूनियन बहादुरगढ़ की तरफ से 15वां वार्षिक भंडारा और सांस्कृतिक कार्यक्रम आपके मनोरंजन के लिए हरियाणा के बहुत ही बेहतरीन कलाकार महाशय जयदीप दुजानी एंड पार्टी आप लोगों के बीच में है। जब तक आप बैठे रहोगे, जब तक प्रोग्राम चलेगा, चाहे रात के 10 बज जाइयो, एक बार से जोरदार ताली बजाओ। तो हमारी बात जिस समय वो हीर को निगाह बढ़ा के आखिरकार चल दिया और वो रांझा रोकता आया। अक रै हीर, तन्नै के करया? बोली के रांझे, मेरी गलती नहीं है, नशे में मेरे भाई ने मेरे को निगाह बढ़ा दिया। आज मन्नै जाणा पड़ेगा, 3 दिन में उल्टी आ ल्यूंगी। बोला के 3 दिन में आइए, चाहे चौथे दिन आइए, लेकिन तन्नै वो रांझा नहीं पावैगा। वो रांझा क्या कहता है, एक बात में क्या लिखा है, क्या बताया? हे रै तू चा बंदड़ी प्याली, काणे के घर आली। तू चा बंदड़ी प्याली, काणे के घर आली, ले घर की ताली, मेरी देख मरी काली। तड़के जब तू अधखेड़ा के उल्टी आवेगी, इस काले दरिया में इस रांझे भाई की पड़ी लाश पावेगी। जा बंदड़ी प्याली, काणे के घर आली, ले घर की ताली, ले कमरी ताली। परसों जब तू अधखेड़ा ते उल्टी आवेगी, इस काले दरिया में इस रांझे भाई की पड़ी लाश पावेगी। तू जा बंदड़ी प्याली, काणे के घर आली, घर की ताली। अक तड़के जब तू अधखेड़ा ते उल्टी आवेगी, इन काले दरिया में इस रांझे भाई की पड़ी लाश पावेगी। बोले के रै हीरे, छह भाई, छह भाभी, तख्त हजारे का मालिक, और तेरे लिए सब कुछ छोड़ के आ गया। दगाबाज, तन्नै के करया? नंबर 1 पे क्या कहता है, क्या लिखा? ये हमारे आदरणीय राजेश पहलवान जी 100 रुपए से मान सम्मान करते हैं। झलको हरियाणा यूट्यूब चैनल जो आपके बीच में कैमरा लगा हुआ है, 2-4 दिन के अंदर सारा प्रोग्राम यूट्यूब पर देखने को मिलेगा। 100 रुपए से मान सम्मान करते हैं हमारे आदरणीय अंकल जी, 100 रुपए से मान सम्मान करते हैं। और हमारे बहुत ही अजीज मास्टर सत्यवान वशिष्ठ 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। बोले के रै हीरे, तेरी 12 साल तक भैंस चराई, तेरे कांड ढूंढ घेरे, लेकिन आज यो सिला तन्नै बड़ा घटिया दिया। आज यो रांझा तेरा, तू न्यू कहा करती, रांझे तू मेरी जान है, लेकिन तू आज छोड़ के चाली, तन्नै एक बार भी दया नहीं आई। नंबर 2 पे क्या कहता, क्या लिखा? हमारे आदरणीय बड़े भाई रोहित धनखड़ गांव ढाकला से 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं। क्या लिखा नंबर 2 पे? ले चल मेरे जीवन साथी, ले चल मुझे उस दुनिया, ओ प्यार ही प्यार हो जा, ओ ले चल, ओ ले। नंबर 3 में बोला करा धोखेबाज, तन्नै 42 आला चीर ओढ़ लिया, लेकिन इसका कोई मतलब नहीं है। क्या कहता है? आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझे भूल गई। आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझे भूल गई। आते, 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 तेरी याद आ गई। जाते, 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 मुझे भूल गई। तेरी मोहब्बत का मारा हो, मैं पागल प्रेमी आवारा, दिल तेरी मोहब्बत का मारा, तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे, वो तुझे पहचान लिया रे, अपना तुझे मान लिया रे। ये मारुति ट्रांसपोर्ट बहादुरगढ़ सेक्टर 12 से 200 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं। नंबर 4 पे कहा करा हीरे, नू कहा करते, अक औरत किसे की नहीं होती, आज वो करके दिखा दिया। नंबर 4 पे कवि ने क्या उदाहरण दिया, क्या बताया, क्या लिखा? एक के रागनी बहुत हुआ ठाडी तो, क्यों एक रागनी में अपनी रागनी ताकत की है। ये वहाँ गाने थोड़ी है बम्बई आले जो, ये क्या बोलती तुम, क्या मैं बोलूं? अपनी रागनी दूसरा स्टेज पर गाई कोनी जाता हूँ। वहाँ गा दे तो उनका पिंडी बलिंडी आवे, जो अपना तो ज्ञान लागे है, ताकत लागे है रागनिया में। और वो एक पंडित जी ने तीन चक्री कटवा दी ताऊ। फेरे की बजाऊं पर गोटे में शादी में दियो ना, पर दादा सुहा हो गए, फेरे ले जाओ, ले जाओ, ले जाओ। ओ महाराज चौधरी नू बोले, आ दादा, फेरे तो दुनिया में सात बताए, ये म्हारे तीनां में क्यों पूरे कर दिए? पंडित जी स्याणा था, न्यू बोला, डटणी होगी तो तीनां ही में डट जाएगी, नहीं चाहे सारी रात चक्करी कटा लियो। तो बढ़िया रागनी के बहुत होवै है। अर रागनियां का तो जाका एक एक आनंद आवै है, जो कि सार मिला अपने कवियों का। तो अगले कलाकार, मुख्य कलाकार, ये जो खड़े, बैठ जाओ भगतों, का तो थारी पिंडी पकड़ ल्यूं रै। बैठो तो बैठ जाओ, ना बैठो तो ना बैठो, मर्जी आपकी, देश आजाद है। मौज ल्यो, रोज ल्यो, ना मिला तो बाबा की दया तै खोज ल्यो। जिसी करांगे उसी भरांगे, पहलड़ा जन्म बढ़िया करया था तो इब मिल गया, इब बढ़िया करांगे तो अगला मिल जाएगा। बाकी टाठा डाणा खाली है। तो ये घड़वा बंद है, इतने छोटी चुटकली और चुटका दूं। एक अमरूद बेचे रुक्के मारे, ले लो मीठे मीठे अमरूद, मोटे मोटे अमरूद, बड़े ताजा ताजा अमरूद। एक जणा नै लिया, लेता ए बुड़का मारे, कीड़ा लिकड़या। वो खाणिया न्यू बोला, भाई साहब, तेरा अमरूद में यो मीठा मीठा में कीड़ा लिकड़या। वो बेचणिया न्यू बोला, जा रे, तेरी ये किस्मत खराब है, काल एक जणा कै हीरो हांडा लिकड़या। वो बोला, भाई लिकड़या होगा। हेलो। तो आइए, एक बार जोरदार तालियां बजा करके महाशय जी जयदीप दुजानिया का आशीर्वाद दे। थक रहे हो भगत? डांस भी होगा, सारे काम हो गए, सिस्टम तो है। हाँ। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है, फिर हद से गुजर जाना है। तो धीरे धीरे डांस भी होंगे। हाँ, हाँ। हाँ जी मास्टर जी, जो जैसी आवाज है उसी कर दो, साफ सुथरी आवाज कर दो और आप भी सुथरा मुंह कर लो। मेरे साथिया, तू कोई गीत गा। मेरे साथिया, तू कोई गीत गा। गीत संगीत से, गीत से मेरे साथिया, कोई गीत गा, गीत संगीत से, गीत संगीत आके दिल में लगा। ओ मेरे साथिया, तू कोई गीत गा, मेरे साथिया, तू कोई गीत गा। गीत से, गीत संगीत से मेरे साथिया, तू कोई गीत गा, मेरे साथिया, तू कोई गीत गा। हेलो। प्रथम गुरु जी को वंदना और द्वितीय मनावां गणेश। तीजे समरां मैं शारदा। तै माई कंठ करो प्रवेश। मन्नै सुमर लिए जगदीश। श्री सुनील कुमार सतगुरु। जय गुरु जी को चरण नमन। हे रचे चतुर बीर का मर्द हो नखट्टू। तै भाइयो बीर मर्द का मिलता ना जोड़ा। जै जोड़ा भी मिल जा, तै पुत्र नहीं मिलता। और जै पुत्र भी मिल जा, तै धन का हो थोड़ा। जै धन भी मिल जा, तै सुख नहीं मिलता। और जै सुख भी मिल जा, तै यश नहीं मिलता। बड़े बुजुर्ग बैठे, नौजवान भाई बैठे, संस्कृति का प्रोग्राम है। जब ये सारी चीज मिल जाएंगी माणस नै, तो एक चीज का घाटा रहेगा। दादा नै के लिख्या? जीवन थोड़ा कहले कमीचंद, उसने कई कला जान रे, दोना जोड़ा। भाई उस्ताद लोग बैठे नीचे, पुराणा अभ्यास है। मासे जी गेल्या बजाया, मास्टर सतबीर जी गेल्या बजाया, राजेंद्र भाई साहब गेल्या, सारे उस्ताद लोग बैठे, इनका धन्यवाद करते हैं। पुराणे साजंदे हैं जो संस्कृति नै बणा रहे हैं। भाई ये यूनियन का प्रोग्राम हर वर्ष की भांति 15वां विशाल, कल भंडारा भी था, आज भी चल रहा जी खाणा, आज भी है के भंडारा? कल था, आज भी है। हाँ लियो प्रसाद। और लाइटां का इननै पहले ही प्रबंध कर दिया था भाई, मन्नै भी बता दिया था, कोई हिसार कान्या की छोरी आ रही है, कोई भिवानी कान्या की। न्यू बोली, "जी, कड़ै है प्रोग्राम?" "हाँ, सारी आ रही है जी, एक बार मौका आता है।" एक बार थोड़े आए, लाइट मन्नै पहले लवा दी थी, मन्नै बेरा, मखा, "बहादुरगढ़ में जाओगे, बहादुरगढ़ का बम्ब सुण्या है?" न्यू बोली, "हाँ जी।" मखा, "बस दौड़े ही सै, म्हारे माणस डाटणा सीखे नहीं जब का।" राकेश सारी बात है, राकेश सारी बात है, राकेश सारी ऊपर का खड़ा दिखे। सॉरी, आई बात नहीं, फोन भूल जाएगा। भाई, प्रधान जी न्यू बोले, "भाई जयदीप, कदे न्यू ना जा, कदे न्यू ना जा।" मखा, "लुगाई की जात सै, न्यू ना, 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 अन्याय करे।" मखा, "ये जब इतनी दूर आ रही।" मखा, "आ जाऊंगे, एक बार थोड़ा मन्नै टाइम दो, एक बात सुणाण दो।" भाई, जो लेडीज कलाकार हैं भाई, एक बार फोन मिला दे, सारी छोरियां धोरै स्टेज पै आ जाओ साइड तै। इतणे में एक भजन अर एक रागनी, पाछै इन्हां का चालेगा। ऊपरा तली कहोगे जब ऊपरा तली, डांस कहोगे जब डांस, क्योंकि जैसे कमेटी आदेश देती रहेगी, मैं भैया का प्रोग्राम जब घड़वे पे कहोगे जब घड़वे पे, और जब डांस की कहोगे डांस की, जब ऊपरा तली कहोगे जब ऊपरा तली। आदेश थारे होंगे, काम मैं करे जाऊंगा। तम न्यू हाँ करके जी लाए रहे हो, मैं थारा जी लाए रहूंगा, तम उनका लाए रहे हो। एक बार ताली बजा दो अपने नाम पे। भाई देख, मैं या बात चाहूंगा, प्रोग्राम काफी देर तक चलेगा। जैसे जैसे माहौल बनता चला जाएगा, हंसी मजाक भी शुरू हो जाएंगे। एक आधा बूढ़ा भी आओगा, वो न्यू आंगली करेगा, हम न्यू करांगे, फिर आंगली आंगली हो जाएंगे। माहौल बनते बनते फिल्म का इब शुरुआत हुई है, तो बड्डा ने भी कही है, बुजुर्ग भी कुछ बैठे हैं भाई, एक भजन सुणा, जिसा मौसम है उसा ही भजन होना चाहिए। दे जा। और गंगा मैया का यो भजन है, हम कावड़ ल्यावां हां, इतने श्रद्धालु भी बैठे हैं। इसा ए भजन पंडित मांगेराम ने, देखो गाणिया मास्टर पालेराम जी, सतबीर जी, राजेंद्र जी, बढ़िया पुराने पुराने कलाकार हैं, लेकिन यो उनने का याद था, नए गाणिया का पाओगा देख के तो कली मड़ से पड़ हो देंगे। मैं भी कोशिश करूंगा। छह छह लाइनां का भजन, बूढ़े बळद पै जुआ टेकते जब यो भजन गाते हैं गंगा माई, जो भजन मैं गाऊंगा। पंडित जी ने ये भजन बनाया, उसी दिन उन्हें ये बता देना, मैं फलाने दिन मेरा संस्कार होंगे और गंगा में हमारी ये बात होंगी। तो गंगा से बड़ा प्रेम करया है मांगेराम जी ने। ये गंगा माई का भजन है। ये कहाँ से निकलती है लोगों और कहाँ जाके मिलती है? भारत में कितनी जगह पे ये फैली हुई है, कौन कौन से देवी देवताओं ने इसका मान सम्मान बढ़ाया, हमने इस संस्कृति का ज्ञान होना चाहिए। यो पटोला, अंगूर संगूर सब कुछ तुम्हारे सामने पेश किया जाएगा, चाख कर धर दिया जाएगा। ये बात इसी दिल पे राज करती है। जैसे क्या लिखा? ये भजन गंगा माई का बड़े बुजुर्गों ने सुना है, कुछ नए बच्चों ने सुना है। भजन के जो बोल हैं वो हमारे, जो हम गाते हैं, कई शब्द ऐसे हैं, उनका अर्थ हमारे भी निकालना बहुत भारा हो जाता है। न्यू लिखा तो रागनी गावे ना, बहुत बड़े अर्थ हैं इनकी। किताबों से पीएचडी करते हैं लोग यूनिवर्सिटी के अंदर। तो मैं सरस्वती माई की आराधना करते हुए गंगा माई का भजन कैसे किया? गंगा जी तेरे खेत में माली कटे सैं हिंडोले चार कन्हैया। त्रिकोण से देवी देवताओं ने मान सम्मान करया। शिव शंकर भगवान, जो सावन का महीना है, ये कहाँ से निकलती है, बोल सुनना कैसे क्या लिखा। म्हारा भाई, जो मेरे बड़े भाई थे सुनील दुजानिया, वो 2006 में एक्सपायर हो गए थे, 20 साल हो गए आज। और उन्होंने जैसे मैंने सीखा, मैं तीसरी क्लास में था सन 92 में, जौहराबाद में जाकर भारा कंपटीशन, पालेराम, मास्टर करमपाल शर्मा, राजेंद्र खरकिया, सुनील दुजानिया, ब्यापा ने लट्ठा का बांध रहे, लठ बांध रखे, टेप ला ऊपर रिकॉर्डिंग करे। मन्ने एक रागनी गाई थी छोटे ने, एक चिड़िया के दो बच्चे थे, रूप बसंत के कैसे भी। फिर मैं गाण लाग्या, सुनील ने मेरे दे फड़ाफड़। या जना गाया करे, सारे लोग कहण लागे, मैं भतेरा मेल में ना बूढ़े पक्ष रही भाई। कोई गानिया कह दे, कोई फलाना कह दे। तो जब गावत थोड़ा न्यू मानत ही भी सारे हो गए। जी ने देखो उठा यार। पहली बात मैं कैसे गंगा माई ने कहा। ये अमलेश प्रधान जी कलाकारों का मान सम्मान करते रहते हैं और भी सभी कलाकारों में चलते रहेंगे साथ में 100, 100, 200, 500 सभी कलाकारों को, क्योंकि कलाकार प्रेम का शुरू में तो ये गाना जब सीखे हैं, बड़ा शौक हुआ है, दिन देखा ना रात देखा, मन्ने नौकरी ना करी 4 साल, ईब जाके वापसी करवाई है, तरह तरह का सिस्टम देखे, वो पूरे भाई वो बेस पास होगा, क्योंकि मैं बीच का लाइन इसी है, खटका बुरा 2 साल मन्ने ना बेरा पकड़ा पड़ा रह गया। रमेश मिल गया मन्ने, मासे जी कलावड़िया। न्यू बोला, "रे दुजानिया नौकरी संभाल गया।" मगर तू कदी झूठ का आया मार्केट में, मेरा के ओड़ा पाट गया। न्यू पड़ गई बात आपस में। बोला, "ठीक सै, तू तो इतना ढंग से।" बोला, "मतलब डेढ़ आदमी ये खेंच लेगा काम ने, तू तो पूरा है।" मगर चल इन करया कर, मगर बस न्यू है कि नौकरी भी, गृहस्थी भी, ऐंडा पट्टी भी, लेना देना भी घणा है, सांग धरया से मगर। फिर यार जाट भी हो गया, पुलिस में भी हो गया, गानिया भी हो गया, सारे गला खोसड़ा खोसड़ा हो रहा, सारी चीज मेरे ख्याल में। पहली बात मैं क्या ये शिव जी जी के कर मंडल में, शिव जी जी के कर मंडल में, विष्णु जी का लाग्या पैर। पवन पवित्र अमृत बन के पर्वत पे गई थी ठहर। भागीरथ ने तप कर रखा, खोज गया। भागीरथ ने तप कर रखा, खोज गया। देख 7000 सगुन के बेटे, मुक्ति का उठाए धाम, आयो था के गोरे आते गंगा जी धरा नाम। ब्रह्मा विष्णु शिव जी को पूजा करते सुबह शाम, ब्रह्मा विष्णु शिव जी को पूजा करते सुबह शाम। ये सब दुनिया तेरे कवि जी हैं हमारे अंकल देवदत्त जी, ने तो दो तीन बात बढ़िया सुनाई, फिर वे कैमरे आपके बीच में 10-15 कैमरे लाग रहे हैं। यूट्यूब पे बड़ा अच्छा प्रोग्राम, साफ सुथरी बात होंगी, अच्छी लगेंगी। भाई, थोड़ा माइका का कॉम्बिनेशन, साज बाज का, कई बार रिकॉर्डिंग में ऐसा हो जाता है, आधा लाने की कोशिश करा, माणसां ने कम सुने। बोल याद होने चाहिए, थारा समझ में आए जाएंगी बातें, तरह तरह का प्रोग्राम चलेगा। दूसरी बात में भाई, ये कलाकारों से मैंने निवेदन किया था, इस भजन के पाछे आपका ही चलेगा, मेरी बात आओगी तो ऊपर तली में आओगी को बीच में कहेंगे जब। तो मैं चाहूंगा जो लड़कियां हैं वे जल्दी से जल्दी वो भजन पूरा होने तै पहला स्टेज पर आ जाए भाई। हम हरिद्वार से कावड़ लेके आते हैं, हमने ज्ञान होना चाहिए कौन थी गंगा माई, किसके ब्याही गई। अष्ट वसु उसने पैदा किए, जो ऋषि महात्माओं के ऊपर श्राप था वो सारा उतार दिया। सूर्य भगवान का भी हम भोजन किया। कैसे? अष्ट वसु तनै पैदा किए, अष्ट वसु तनै पैदा किए, ऋषियों का उतारा श्राप, शांतनु के ब्याही गई, वसुओं का बनाया बाप, शील गंगे छोड़ के स्वर्ग में गई थी, शील गंगे छोड़ के स्वर्ग में। लेकिन तीन चरण तेरे मोक्ष में, एक तू भर के आई। वो समीर इस पृथ्वी पे अमृत रूप भर के आई। वेदों ने बड़ाई गाई, वेदों ने बड़ाई गाई। फिर शिव जी चले थे ये 100 रुपये राज सिंह यादव भालोट से मान सम्मान करते हैं। यादव जी का तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। तीसरी बात में, ये बैठे हैं बड़े बुजुर्ग, पंडित मांगेराम ने के लिखा, शहरां के नाम गिणवा दिए तीसरी कली में, गंगा कड़े ते लिकड़े है और कड़े ते लिकड़ के फिर कड़े जाके मिल जा है। कौन कौन से नाम है वे? 900 मील फैली हुई है। अपनी संस्कृति के बारे में ज्ञान होना चाहिए। ये भाई शमशेर, मारुति ट्रांसपोर्ट कंपनी, 200 रुपये से मान सम्मान करते हैं, गंगा माई के भजन पे खुश होकर करते, धन्यवाद करते हैं। कहाँ से निकलती है यो भजन? इतना हंगा ला के बनाया पंडित मांगेराम ने। सारे जो इसके दादा गुरु थे ना, सबका नाम दे रखा। चौथी कली में सुनाऊंगा समझा के, तीसरी सुनो पहले क्या लिखा। बदरी नारायण, लक्ष्मण झूला देखी ले। ऋषिकेश हरिद्वार कंखल में अमृत की लहर, गढ़ मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र शहर। मुक्तेश्वर इलाहाबाद और गया जी पवित्र शहर। देख कलकत्ते बसी होली हावड़ा दिखाई शान। समुंदर में जाके मिलगी ठाकर जी का बढ़ाया मान। सूर्य जी ने अमृत पी के अम्बोजल का किया बखान। सूर्य जी ने अमृत पी के अम्बोजल का किया बखान। ये सब दुनिया तेरे हो रही जय जयकार कन्हैया, तेरे संग कमर झूल रही। ओ गंगा जी तेरे रुक्मण झूल रही। ये 500 रुपए मेरे अजीज मित्र हैं भाई पिट्टू बाठ साहब। बीच में मैं भी गड़बड़ में हो गया था, पर बाकी 2.5-3 साल हो लिए बाबा गोरखनाथ की इजाजत, दूर हट गया मर के बच्चे। अरे भाई, ऐसे ही हो गया, बीच में आ रहेगा ना तो टिकट कट गई थी भाई। प्रेम तपस्या भाई, गड़बड़ हो जा, गड़बड़ हो जा मामला, हरि का भजन करना चाहिए। ब्रदर डगरो, 100 रुपए ये यादव जी थे बापुड़ा से ना, और रण सिंह फौजी 100 रुपए से मान सम्मान करते हैं, धन्यवाद करते हैं। चौथी बात में पंडित मांगेराम, जब कवि अपनी कल्पना करता है ना, तो उसका मन और हृदय और आत्मा एक ऐसे तार से जुड़ जाती है, उस पर कलम का पूरा अंगा लाग जाए। पंडित ने सोचा क्या लिखा जाए भाई चौथी कली में। आत्मा से उसने जो उनके गुरु थे, उनके गुरु थे, उन सारे गुरुओं का इसमें नाम लिख दिया। और जो समाज बैठा हरियाणा का, भैया, आखिर में गंगा माई तेरे रेत में सारे आण रलांगे। रूंगटे खड़े होने चाहिए। चौथी कली में तुम भी सुनोगे गानियां के भी क्या लिखा। मेरे अजीज मित्र हैं, 500 रुपये भाई बिट्टू बादशाह, पार्टी का मान सम्मान किया, भाई बिट्टू का धन्यवाद करते हैं। चौथी बात में पंडित मांगेराम ने क्या लिखा भाई? मवासी नाथ तेरे अंदर, मवासी नाथ तेरे अंदर, छाण के मिले थे आप। मान संग तेरे अंदर, छाण के मिले थे आप। लक्ष्मी चंद भी तेरे अंदर, छाण के मिले थे आप। रचे मुक्ति की सीधी राही, तेरे बीच नाणे पाणछी में वास करता। एक मामूली से गाणे। तेरे बीच गंगे मांगेराम आणे। राजू। हुक्म रही। देख, जब कहीं आगा स्वाद जब बने, जब एक दो बात कही जा, हम गरम भी नहीं होता ना। ये हमारे अजीज मित्र हैं भाई विक्रम, 100 रुपए से मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। प्रधान जी, थोड़ी चाय की व्यवस्था करो, इतनी एक रागनी और। हाँ, आ गई, ठीक है। हेलो, जयदीप भाई। सुनो जी, मेरी तो सुन तो लो। आयुष रूबलाइंस बहादुरगढ़ 200 रुपये से मान सम्मान करते हैं। देख भाई, मन्ने न्यू कही है, आपका प्रेम सहयोग, काफी देर तक प्रोग्राम चलेगा। और जो लड़कियां हैं, मैं चाहूंगा भाई, फोन भी कर दिए, वे न्यू कहा, वहां कड़े बैठी है भाई, स्टेज पर नहीं आओगे ना, यो काम ना बिगाड़ो। इतना हाजरी नहीं लगेगी, फिर मन्ने कहोगे, ये भाई, हमारा समाज बैठा, बड़े बुजुर्ग है, काम का कोई सा चिंगड़ जाएगा, मेरे लत्ते ना पड़वाओ भाई। तो मैं चाहूँ कि कृपा करके आ जाए। इतने एक रागनी से मौसम की भाई फरमाइश आई, 35 साल पहले भाई सुनील ने गा दिया रागनी, हमने दूसरे गानिया के मुंह तै ना सुनी। चंद्रलाल की रागनी है या सामण के महीने की है। और इसा ए रंग होगा, इसा ए म्यूजिक मान की कोशिश करूंगा मैं, उसकी और नहीं कर सकता भाई। पुराने गानिया के हम नहीं भाई बराबर कहे के। और जो हम देखा दी बात देसी कहे जाएंगे बीच में। हाँ जी, हाँ जी। एक बार प्रधान जी, मन्ने ना, मन्ने अपनी कही थी, मन्ने हाथ जोड़ के, मन्ने अपने तरीके चलाने दो, मैं नहीं सा कर दूंगा, जो चूंग के हटा रखे है। मौका नहीं तो सह से, एकदम झटका झटका होगा, खराब हो जाएगा। इसी रागनी मारूंगा, घुमा के कोशिश करूंगा, फिल्मी रंग है। ओ भाई बिट्टू भी, रणबीर पद्मा। जी भाई, एक मिनट रुक। हाँ जी, हाँ जी। सीट माहौल खराब कर रखी है। भाई रेणु श्योराण, सोनम बागड़ी, आशु रोहतक। हाँ, एक तो दिख गई मन्ने, दिख गई। कोई अपने ने ध्यान मना करो रे, ना कर दो, सारी यार आऊंगी, पाँच छह नंबर पर कम। बात देखो, ये हमारे डिस्टर्ब हो जाएगा, पब्लिक की ना सुनती, इनकी क्या मैं गड़बड़ हो जाए मामला। कान एक पब्लिक इसी होनी चाहिए, जणु चिड़िया में डले, 2 मिनट सुन ले, बढ़िया सुन ले, रोज रोज तो फंक्शन होते नहीं। के वो सामण का महीना, अर वा पद्मावत ने टूसा मुंह करे बैठे, यो भी नहीं सहा करे, बूढ़ी का भी नहीं हो जाता, वो फ्रांस लड़ गया। इसमें बूढ़ी भी अंगड़ाई तोड़े आवे। ये हमने सुने हैं, ऐसी ही कविता ही गाई दी। वे सखी बोली, आए मंगल भी गा लेंगे, और तीजा का त्योहार से सखी झूलन चालांगे। और फिर भी उड़े बाग में देखण लाग रहा। ओहो, ये तो टोला आ गया सखिया का भाई। और वे सखी आपस में क्या कहती हैं, रंग फिल्मी। इस भाई सुनील से हमने ये सीखा, बस उसने भी यह बात एक बार सुनाई थी, उसके बाद उसका भगवान को प्यारे हो गए थे वो। 35 साल की बात होली, दूसरे गानिया नहीं गाई, बहुत पुराने सांगी की बनाई होली रागनी है यार। रणबीर पद्मावत के किस्से की। तो वे सखिया क्या कहती हैं, जिसा मौसम से उसा ए गाना, उसी ए रागनी। ध्यान तै सुनोगे, मजा बैठ जा, सुनो गाना गा दिया, क्या से। तम झूलण चालियो, गमगीन घणा लियो। मंगल गालियो, झूलण चालियो, नीर ठा लियो, ये तीजा का त्योहार सखी। झूलण चालियो, नीर ठा लियो, ये तीजा का त्योहार सखी, मंगल गालियो, झूलण चालियो। ऐन बैन बोली थारी गोरी मत करे। ऐन बैन बोली थारी गोरी मत करे। बाबले की जोड़ पर हट के, हट के, हट के। कर पल्ला लटके, तम संग वालियो, ए तीजा का त्योहार सखी, मंगल गालियो, झूलण चालियो, नीर ठा लियो, ए तीजा का त्योहार सखी, मंगल गालियो, झूलण चालियो। आजकल कुछ होता नहीं, एक बस आपकी याद आने के बाद, याद आने के बाद, आइए और फिर आइए, जाने जाने के बाद। आजकल कुछ ध्यान तै सुणोगे ना संगीत में, सुणो भाई, ध्यान तै सुणोगे ना, जिसा मौसम है ना, अक ए सखी, इसी घनघोर घटा आ रही है बेबे, जणू बादल न्यू तोलण लाग रहा है। और जो मीठा मीठा बोलिया, सीळी सीळी हवा, इस मौसम का आनंद बीरबानी नै जाण पा सकै के गंडवे नै। कैसे? ए आई घनघोर घटा, बादल तोल रहा। ओ, आई घनघोर घटा, बादल तोल रहा। सखिया का मीठा बोल, हृदय छोल रहा, हृदय छोल रहा। सखी कौन बोल रहा? कौन बोल रहा? तम देख भाइयो, ए तीजा का त्योहार सखी, मंगल गालियो, नीर ठा लियो, ए नीर ठा लियो, ए तीजा का त्योहार सखी, मंगल गालियो, ए झूलण चालियो। आओगे, कब आओगे, जिस्म से जान जुदा होगी क्या? कब आओगे, देर ना हो जाए, कहीं देर ना हो जाए, देर ना हो जाए, कहीं देर ना हो जाए। ये 500 रुपये और भाई, पद्मावत की रागनी बड़े खुश होकर सुना रहे बिट्टू। 500 रुपये से और मान सम्मान करते, धन्यवाद करते हैं। तीसरी बात में और रणबीर विभाग में ध्यान कर लिया, कैसे क्या कविता लिखी। लाडियो, ए तीजां का त्योहार सखी, मंगल गा लियो, ए घूमण चालियो, पीर ठा लियो, तीजां का त्योहार सखी, मंगल गा लियो, झूलण चालियो। ये बहुत पुराणी बात है, म्हारे दादा भी पैदा ना होए होंगे शायद, क्योंकि यो ऐसा मैटर था अक यो जो तीजां का त्योहार है, यो सामण का महीना है, यो बड़ा गजब का बनाया है। वे सखी कहण लागी, काकी ताई भी, ये थोड़ी जिंदगी दे राखी है बेबे, भगवान का भजन कर ल्यो, मंगल गा ल्यो। अर यो टाइम भी इसा सै, ये ऐसी घड़ी है, क्या कहती हैं वो सखियां? ए मंगल संग के आवण की प्रेम सादगी। ए मंगल संग के आवण की प्रेम सादगी। सुंदर लाल रागनी मान बंदगी, मान बंदगी। थोड़ी जिंदगी, थोड़ी जिंदगी, खेल खा लियो। तीजां का त्योहार सखी, मंगल गा लियो, झूलण चालियो, पीर ठा लियो। तीजां का त्योहार सखी, मंगल गा लियो। ये समा, समा है प्यार का, किसके इंतजार का, ओ दिल ना चुरा ले कहीं मेरा, ओ संभाल। ये समा है प्यार का, किसके इंतजार का, ओ दिल ना चुरा ले कहीं मेरा, ओ संभाल का, ये समा। भाई जयदीप, बहुत अच्छा, बढ़िया भाई। पर ये तीजां एक और थोड़ी नारी से राण दे, मौसम देख, ऊपर तै सारी पब्लिक भाज रही है। एक आधा हल्दी मेहंदी का प्रोग्राम चलण देगा मैं। ना, ना, कोने पर कट्ठे भी ना होए ना सारे। हो जाएंगे। ओए पाछे तो कल्ला ही बादी खा जाएगा टोला दे। अरे भाई, दोपहर चलता ही आ जाएंगे, आड़े चिंता मत करो तुम, एक बार। तो ये या रागनी न्यू ला ल्यो के भाई ने गाई थी, आज मैंने कोशिश करी गाने की, किसी भी गायक को ताली बजाओ। तो ये अब आपके बीच में एक रागनी लेके आ रही हैं आरती शर्मा। टेंट आला भाई, एक 50 रुपये और ल्या घाल दे। और भाई, सभी भाइयों से रिक्वेस्ट है भाई, प्रोग्राम चलेगा बाहर ताईं, अपने शांति बनाए रखियो। और कोई भी भाई ताक नहीं आवे, बांस बज रहा है, अपने प्यार से देखो। जितना प्यार से सिस्टम नै चलाओगे, व्यवस्था बनाए रखो, उतना बढ़िया प्रोग्राम चलेगा। ये सभी आपके मनोरंजन के लिए कार्य किया हुआ है, इसलिए सभी भाइयों से भाई निवेदन, ये कहना नहीं पड़े, टोकना नहीं पड़े। वो गलत हरकत करेगा, भाई बर्दाश्त नहीं होगी, वो शर्मा से सब की है। ये मैच लवा दी है, आज ये तख्त तोड़ के जाएंगे, ये ना मान लो। सबसे पहले सभी बड़े बुजुर्ग, नौजवान साथी, तेज होनहार प्यारे बच्चों को और दूर दूर से आवाज सुनते हुई हमारी मातृशक्ति साउंड मास्टर जी, म्यूजिकल ग्रुप कैमरामैन, सभी को आरती शर्मा की तरफ से हाथ जोड़ के राम राम है, नमस्कार है। अजी राम राम सारयां नै, राम रमी तो ले लो। हाँ, के तो राम राम हाथ ठा के लिया करें, के हाथ जोड़ के लिया करें। थम क्यूकर लिया करो जी राम रमी? राम राम जी सारयां नै, राम राम ढंग से लिया करो। हाँ, आइएगा, एक रागनी लेके चलते हैं आपके समक्ष फूल सिंह नौटंकी के किस्से से। जब वो फूल सिंह नौटंकी नै ब्याह कर घर नै ले आया, देख के नौटंकी नै फूल सिंह के यारे प्यारे न्यू कहण लगे, भाई नौटंकी तो के आई सै, कती चाला आई सै, इतनी सुथरी बहू आज तक किसे की नहीं देखी गाम में। अर के कहण लाग्या, सुनिएगा रागनी के माध्यम से कवि ने के लिख दिया, के बताया। बहू सुथरी सै हाँ, बहू सुथरी सै फूल सिंह की, कती चाला सै। हाँ, कोई देखण नै ना जाइयो, जान का गाला सै। बहू सुथरी सै, बहू सुथरी सै फूल सिंह की। हाँ, कोई देखण नै ना जाइयो, जान हेलो, हेलो। न्यू कहण लाग्या, एक की नाते में भाभी लागे थी, 10 का दे के अर मुंह देखण खातर भेज दिया। देख के मुंह नै अर चक्कर खा के उड़ै पड़ गया। अर के कहण लाग्या, नंबर 1 में सुनिएगा। झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं रे यारो, झूठ ना बोलूं मैं, साच बताऊं रे यारो, मेरे सारे मैं भेद सुनाऊं रे यारो, दिल के सारे मैं भेद सुनाऊं रे यारो। मन्नै जब देखी जाके, रे घूंघटा उसका उठा के, आंसू जान बचा के, बड़ा सो चक्कर खा के, आंसू जान बचा के, खड़े थे माणस, खड़े थे माणस और फुकरा भी साथ। कोई देखो, कोई देखो ना गइयो, जान का और आदरणीय 101 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। याद आई, राजा तेरी याद आई, राजा तेरी याद आई, ओ बालू हर जाई, राजा तेरी याद आई। फेर हिसाब तै ले लो, चाहे थारे हिसाब तै ले लो, बात एक ही है। हाँ, घर की बात है। न्यू कहण लाग्या, मेरे तै वा शर्माई, खड़ा था उसका भाई। शर्माई, खड़ा था उसका भाई। मन्नै के बेरा, मन्नै के बेरा, यो तो फूल सिंह का साळा सै। कोए देखण नै, कोए देखण नै ना रह्यो, जान का गाळा सै। जान का गाळा सै। तुझे रब जो कहे, तुझे छोड़ दूं, तुझे छोड़ दूं, तुझे छोड़ दूं। रब जो कहे, मैं तुझे छोड़ दूं, तुझे छोड़ दूं, तुझे छोड़ दूं। ओ रब जो कहे, मैं तुझे छोड़ दूं। ना, ना, ना। अरे ऐसे रब की मैं, ऐसे रब की मैं, ऐसे रब की मैं। 101 रुपए से आदरणीय मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। न्यू कहण लाग्या, के तो मेरा ब्याह करवा दो फूल सिंह की साळी तै, ना फांसी खा के मरूंगा आड़ै। यार, के कहण लाग्या, नंबर 3 में सुनिएगा। और फूल नै कह के मेरा भी करा दो नै ब्याह, फूल नै कह के मेरा भी करा दो नै ब्याह, जोड़ूं सूं हाथां नै मेरा करा दो नै ब्याह, मेरी थम जान बचा दो, मेरा थम ब्योंत बणा दो, फूल की साळी ल्या दो, मेरा थम ब्योंत बणा दो, फूल की साळी ल्या दो, मेरा थम ब्योंत बणा दो। फूल नै कह दो, फूल नै कह दो, ना तो जीवन की तारा। कोए देखण नै, ओ, कोए देखण नै ना। 100 का नोट देके न्यू कहे, वो गाना पर डांस कर दे, चोली के पीछे क्या है। करांगे बटटो। हाँ, शांति रखो, सारे काम होंगे। हाँ, कोई नहीं, चोली चोली की गुपचुप गुपचुप भी होगी। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे, चुनरी के पीछे क्या है? चुनरी के पीछे, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी मेरे यार को, यार को। चोली के पीछे क्या है? चोली के पीछे, चोली के पीछे क्या है? चोली के पीछे। और आदरणीय हमारे अंकल जी 101 रुपए से मान सम्मान करके गए, इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं, धन्यवाद। न्यू कहण लाग्या नंबर 4 में, कोई सा देखण ना चला जाइयो, मैं तो देखण गया था और मुश्किल तै बच के आया हूँ। और के कहण लाग्या नंबर 4 में, सुनिएगा। मान जाओगे थम जितने सो छोरे सारे, मान जाओगे थम जितने सो छोरे सारे। बातों करे सैं हाँ नखरे रे प्यारे प्यारे, शोर की गाम सारा, फिर और आदरणीय 101 रुपए से मान सम्मान करते हैं, इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद। ये लेडीज कलाकारों का इंतजार है, रेणु सोराण का, डांसरों का, क्योंकि नौजवान बहुत इंतजार कर रहे हैं। जो दिल तै चाहवै है, ऐसा दिल नहीं दुखाना चाहिए। देख, आरती ने बढ़िया रागनी गाई, बहू सुथरी सै घरां, बहू सुथरी हो तो घरां चाहे सब्जी ना बनाइयो, आदमी खोआ का टूक लगा के खा ले। जो भी कलाकार आ रहा है वो स्टेज पर आ जाए, बाद में कुछ नहीं है, बाद में वो ठड्डा अणे खाली रह जाएगा, क्योंकि सभा की पुकार है, जरूरी है। आओ, अगली लेडीज कलाकारा आंचल पांचाल जी, आपके बीच में वीआईपी सज्जन साहिबान आए हैं। सारे सुणन आले, हर सुणन आले भी वो हो जो कलाकार की बाल की खाल तारणी है, जो एक एक डांस को देखणी है। एक मंत्री आके न्यू बोल्या, ताई वोट दिए विकास होगा, विकास करूंगा। ताई अनपढ़ थी, उसने नू ना बेरा गली पक्की होया करे, उसने विकास कहा करे, जोहड़ पर काम होया करे, उसने विकास कहा करे। ताई न्यू बोली, के कह सै भाई? बोला, ताई हाथ जोड़ के मांगू हूँ, वोट देना, विकास करूंगा, विकास होगा। ताई न्यू बोली, ना रे भाई, तू पछली बार भी न्यू कह था विकास होगा, विकास करूंगा। इब का म्हारे रामफल का पिंकी होई है, विकास तो नहीं होयो। उसका नाम का दारू कोई लड़का होगा। तो ये अपना हरियाणा के चुटकले गजब के हैं। और हंसना चाहिए भाई नौजवानों, से दिन में एक दूसरा का गुदगुदी कर दिया करो, क्योंकि हंसना एक जिंदगी है, भजन सुनना एक जिंदगी है। नहीं तो या कोरोना की बीमारी में खुद की बीरबानी चिमटे तै रोटी देने लगी थी। तो हंसने बोलने का यो मौका है। तो ये मटका तैयार हो गया। अगली लेडीज कलाकार आंचल पांचाल जी। हेलो, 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 आइए। आदर व सम्मान के योग्य पिता तुल्य बुजुर्गी, हम उम्र साथी, छोटे प्यारे बच्चे, आवाज को सुनती मेरी माता बहनें, मैं आंचल पांचाल गन्नौर से आप सभी को हाथ जोड़कर प्यार भरी मीठी मीठी राम राम एवं नमस्कार करती हूँ। और आज बड़ा ही यो रंगारंग कार्यक्रम आप सबके बीच में सभी कलाकार अपने अपने माध्यम से रख रहे हैं। आइए, ज्यादा समय ना लेते हुए एक रागणी, एक नई नई बहू, नया नया ब्याह हो जावे और अपने पिया जी तै कहने लगी, पिया जी, इतनी सुथरी बहू। भाई जयदीप, एक दो चार डांस होने न्यू काम ना चले कदी। फिर आज टेंट में तू भी बैठा रही है, हम भी बैठा रहेंगे और कोई ना पावा रे। हाँ जी। 3-4 बज गए, फिर 6 बजे तुम बाजने की कोशिश करोगे। 6 बजे कदी नहीं बाजेंगे, 10 बजे ते आपके धोरै हम। हाँ ना, धोरै तो ठीक सै, पर न्यू सूखे धोरै रहे, आम तरह चलता ना। हाँ, आले तो कोई बात नहीं। देखो, इन्हें देखियो किसका छूट रहा है। भाई जितने भी डांसर है ना, सारियां बुला ले आ रे। अरे नाचना ही दिखे दिखे ताई। कह दी भाई साहब, मन्नै सारियां ने कह दी, फोन करके कहण लाग रहे हो, मैं जल्दी स्टेज पे आऊं। कल तीन सात मैंने आँख चेक करवाई थी, नए चश्मे लिए थे, न्यू भीतर का रागनी देखांगे। भाई देखिए, मैं कमेटी से नरम निवेदन करता हूँ, इन कलाकारां तै भी। भाई, गाणिया और कलाकार इतने बुला रखे, सबको मैंने न्यू कहा भाई, एक एक रागनी, उसके बाद सारियां का एक दो दो डांस, फिर ऊपरा तली की। मेरे तरीके से प्रोग्राम चलण दो, आपका पेटा भरांगे। हाँ, आ रही है जब नंबर, देखो ये छोरी गा के बैठी भी आ गई, दोनों तीनों ने फोन कर दिया, मैं कहा आ जाओ जी। और वे तीनों लड़की स्टेज पे, भाई जल्दी आ जाओ, कम से कम भी न्यू बैठी दिखे जाओ, तो थारे नंबर आते रहेंगे। कमेटी खामखा नाराज हो है, ये अच्छी बात नहीं है। मैं चाहूंगा कि भाई अपने स्टेज पे बैठ जाएं आके। अरे एक बार भाई सारियां तो फोन कर दे भाई, जल्दी जल्दी फोन कर, जल्दी स्टेज पे आओ भाई। 10 मिनट के अंदर स्टेज पर आ जाए तीनों लड़कियां। और जी मैं ये चाहूंगा, अब आरती शर्मा जी है पहलगांव से, भिवानी भाई, टाइम पास करे तो काम नहीं चला। और अब आपके बीच में आ रही हैं। समा बांध देख भी आदमी हलना नहीं चाहिए, मन मन में हंसे ना ऐसा करते। और अब आपके बीच में है आंचल पांचाल गन्नौर से रेणु श्योराण, सोनम बागड़े रासू, उसके बाद रेणु की दो रागनी और उसके बाद इन चारों पांचों लड़कियां के दो दो डांस आपके बीच में, फिर ऊपरा तली की रागनी, फिर डांस। प्रोग्राम की रूपरेखा बनाई है या। तो आइए, और आपके बीच में आंचल पांचाल। हाँ, तेरी चोली जरूर पाट के जानी है, मेरा भी सारा सौदा पाट जाओ। हाँ, इनकी चोली ने संभालियो भाई एक बार। आइए। आधे सोण लाग गए हैं, देख ले भी। माता जी। फिर तो मैं की जहाज के वहां बैठ कोई राम राख करे, आधे सो लिए, पहले आधे जा लिए, हाँ। बाहर खड़ी रही है। कत्ती नहीं सोएंगे आप, एक बार थोड़ा सा सब्र तो रखो। सब्र है बढ़िया, पर एक भी नाराजगी करते, म्हारा पेटा भरे। आइए एक रागणी, पेटा भरण की बात न्यू है भाई। मैं भी इसे कर दूंगी ना, तुम घर के रहोगे ना तुम घाट के रहोगे, माँ की कसम। मैं बड़ी कंट्रोल में सोचू भाई, कंट्रोल में, लेकिन यो हरियाणा है। हाँ, मैं भी कोई दूर की नहीं भाई, सोनीपत जिले की मैं भी हूँ। आइए एक रागणी, जब वो नई नई बहू अपने पिया जी तै कहने लगी, पिया जी इतना क्यों घबरा रहा है, तेरी इतनी सुथरी बहू। और एक रागणी के माध्यम से की कहने लगी, सुनिए। भाई बैग ने उड़ै धर ले, उड़ै क्या है? उड़ै क्या है? दो बात कर लिए मेरे साथ कर लिए, दो बात कर लिए मेरे साथ कर लिए, रे मत घबरावे पिया जी तू पेटा भर लिए। दो बात कर लिए मेरे साथ कर लिए, मत तन्ने देख के भर री उमंग में। हो, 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 जा। जवान बहू सै तेरे संग में, देख भरी उमंग में। तू सै पिया मेरा, खिले जिया मेरा रे, तू सै पिया मेरा, खिले जिया मेरा। आरी रंग में। ला हार तार दूं, ला हार तार दूं, उरे ना बात कर लिए। तू बेटा भर लिए, बात कर लिए, मेरे साथ में लिए, मत घबरा, पिया जी तू बेटा भर लिए। ओ मत घबरा पिया जी तू बेटा भर लिए, तो बात कर लिए। मेरे साथ में लिए, घबरावे पिया जी तू बेटा भर लिए, घबरावे पिया जी तू बेटा भर लिए। ओ तुमसे पूछूं एक सवाल, बोल जरा क्या है तेरा? तुमसे पूछूं एक सवाल, बोल जरा क्या है तेरा? क्या मेरी तरफ तू बुरी तरह फेरता है? क्या मेरी तरफ तू बुरी तरह फेरता है? अब है नींद किसे, अब है चैन कहाँ, अब है नींद किसे, चैन कहाँ? हाँ। मास्टर जी, एक भाई रन्नू सुराणा का गायक बना, डांस होंदे पाए, भाई जनाटा जान दे, बातचीत करे तो काम ना चल रहा है मेरे भाई, 4 बज गए। एक बार खड़ी कर दोनों ने, कि मैं थोड़ा बहुत शरीर हल है। देख भाई प्रधान जी, न्यू सवाल पकड़े। एक डांस होण दे, फिर कोई बात ना, फिर बढ़िया रागनी गाए दियो। बात सुनो तो ये। ये कपड़ चौथ मचान वाली बात होगी, एक गली का ना, ना, ना। दो दो बात का नंबर आन दो, डांस भी होंगे, इस तरीके का प्रोग्राम करो। एक गली आई। भाई, एक वो होण दे डांस को, दो जनी आखिरी कर दे। सुनो मेरी बात, एक रागनी खत्म होए पाछे, मैं जब न्यू कहना डांस साथ कदी छका देंगे। भाई साहब का तो मसूदे वाली है यार, करते मेरे भाई। करांगे, ड्राइवर साहब, बिल्कुल करांगे सारी सारी। भाई, इस रागनी के बाद एक दो डांस, एक दो रागनी न्यू कर दिया, फिर एक एक दो दो डांस बीच में न्यू, न्यू चाहो। चलो, इस रागनी के बाद में फिर जैसे कहोगे हम चलाएंगे प्रोग्राम को। हाँ, एक डांस नहीं, फिर पांच डांस होंगे। हाँ, देखो जो क्या करे, इतना डांस करण में आंगा ना लागता, जितनी रागनी गाण में कांच तक का आंगा लाग ले। हाँ, और तम न्यू बीच में स्वाद खराब करो। जो क्या करे, देसी घी और देसी बात, और किसे का नहीं पचा करती, किसे किसे का पचा करे। आजकल पाइया घी तो प्या के देख दो, किसे का पच जा। यो तो डांस देखा बस तू। हाँ, आई मुझे। जवान बहू सै तेरे संग में, तन्ने देख के भर री उमंग में। हो, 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 जवान बहू सै तेरे संग में, देख के भर री उमंग में। ये भी तेरे खतरा हो, अगर जी सा लेना तो इसे बारिश के छिट्टे भी ओटने पड़ेंगे। हाँ, छिट्टे उठेंगे जब जी सा मिलेगा, बिना छिट्टा के जी सा नहीं मिला करता। आइए क्या? जवान बहू का सुख तू पावे, पिया क्यों तू ना मौज उड़ावे। जवान बहू का सुख तू पावे, पिया क्यों तू ना मौज उड़ावे। घूंघट खोलिए, मीठा बोलिए रे, घूंघट खोलिए, मीठा बोलिए। तू मत शर्मावे। वा लाड करण लागी, वा लाड करण लागी, कांधे हाथ धर लिए। मटक बजावे थी यारी, मटक बजावे थी यारी, ये बात कर लिए, मेरे साथ कर लिए। घबरावे पिया जी तू बेटा बनिए। पसंद वा है जो दिल ने भाजे, दूर मतना तू जावे धोरै आजे। हे, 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 पसंद वा है दिल ने भाजे, दूर ना जावे धोरै आजे। तू मुंह ना मोड़े, मेरा दिल ना तोड़े रे तू। सुन मेरे राजे, दुख के दिन थे म्हारे, दुख के दिन थे म्हारे, मेरा नात गल लिए। मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। ये बात कर लिए, मेरे साथ कर लिए। रे मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। बेटा भर लिए। मेरे काम की नहीं, काम की नहीं। और ये दुनिया, और ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। बालक किसन तू हंस बतला ले, प्रेम करके ना छाती कै ला ले। ओ किसन तू हंस बतला ले, प्रेम करके छाती कै ला ले। ओ तेरी सेवा करूं, तेरे आगे फिरूं, तेरी सेवा करूं, तेरे आगे फिरूं। फिर तू भी चाह ले, फल मिल जागा जरूर, फल मिल जागा जरूर, बड़ी खुबात कर लिए। मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। कोई बात कर लिए, मेरे साथ कर लिए, और मटक बजावे पिया जी तू बेटा भर लिए। बहुत बहुत धन्यवाद जी। हेलो भाई, ये जो टेंट के सामने दो गाड़ी खड़ी है ना, इन्हें हटा लो, कुर्सी मंगवा दी है दो से, और टेंट वाला एक बार गाड़ी ने अंदर लेके आओगा। कोई भाई खड़ा नहीं रहा, सब कुर्सियां बैठियो। वो दो गाड़ी खड़ी है भाई, किसकी है, वो हटा दो, टेंट वाली गाड़ी आओगी ना, तो अपनी फिर कुर्सी उड़े सड़क पर से ठाक लेनी पड़ेगी तने। ले जी, आपकी फरमाइश आ गई है, डांस ही डांस। नौजवानों, बड़ा इंतजार करे आपका, धन्यवाद जो रागनी भी सुनी। इब तीनों का डांस बारी बारी से, जो इसमें थकान भी कोनी होगी और 2.5 मिनट में पूरा हो ले है। और डांस में तो नौजवान इतने राजी हो के फोटो उतारेंगे, जणु कुम्हारां का बाना लग रहा है। तो बड़ी खुशी की बात है, डांस नाचने में कोई बुराई नहीं। सुपर डुपर डांसर है आपके बीच में आशु रोहतक से। ले ताऊ, कम दिखे है तो ज्यादा दिखे है, गोड्डा में दर्द है तो गोड्डे ठीक करे जाएंगे, सारे दर्द आड़े ठीक करे जाएंगे, सारी दवाई है वो, आयुर्वेदिक है ये, बिल्कुल देसी ब्रांड है। मर्यादा के साथ में देखेंगे। आइए जी, आशु रोहतक से जी। प्रधान जी, जो तो तुमको हो पसंद वही बात कहेंगे। तुम अगर दिन को अगर रात कहोगे तो हम भी रात कहेंगे। तो इब डांस चलेंगे। कलाकार आ रही हैं आज के दिन, ये यूट्यूब की फेमस कलाकार बुला रखी। इन कमेटी वाले ने मेरे तै पहला कह दी थी, बोला, "भाई, नया सौदा होणा चाहिए बहादुरगढ़ में।" मैं कहा, "भाई, बहादुरगढ़ का तो वो बम्ब मान्या जा है, सारा सौदा नया है वो।" लेकिन इनके छाती पे भी और के मैं लिखवा रही, "लव you darling." आन दे दे भाई। दिया करो भाई। ये कैमरा आले हैं, उनने एक जगह रखो, आड़े के कोई फेरा की बनानी है, घुमा दिया करो। ये डायरेक्टर ऑपरेटर है, मीडिया अपनी दूर दूर तक पहुंचाओ। यो देख, ताऊ मोबाइल इब तो यो आंगली तो चल रहा है न्यू, थोड़े है दिनां में आच्छा तो चलेगा न्यू, बिघन उतरेगा। यो पाइया के दूध और दे देने तो जाका आ जा। आइए जी, आरती निकाल लिया गाना जी। आइए आरती शर्मा जी। ले लो भाई, ले लो, घुमा घुमा ले लो। टू इन वन कलाकार है, ताऊ कसूती धांसू छोरी है। भाई ये सचिन मलिक 500 रुपए, पहले 500 रुपए और रोड लाइंस सचिन मलिक 500 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। भाई थोड़े डांस आ रही है, भी गाने पर कोशिश करो। अब आपके बीच में अगला डांस लेके आ रही हैं आंचल पांचल और भाई रेणु श्योराण, स्टेज पे आए भाई जल्दी। पूरा न्यू का न्यू माल पूरा है वो। ओ, इसा सूत बैठा रोडवेज की बस में, गच भीड़, पहले वे पुलिस आले बैठे, फिर वे कॉलेज की छोरी बैठी, पाछे एक अधबिचली बूढ़ी बैठी। और टिकट काटणिया आ गया, बोला, "भाई टिकट?" वो बोले, "पास।" फिर वे कॉलेज वाली छोरी बैठी थी, "हाँ भाई छोरी, वो टिकट?" "अक पास है।" बूढ़ी ने सोची, पास के पाछे किते टिकट ना लेणी पड़ती। "अक ताई टिकट?" "भाई मेरा भी पास है।" "अक ताई तेरा क्यां का पास है?" छोरियां कानी हाथ करके न्यू बोली, "भाई इनका नया पास है, मेरा पुराणा पास है, पास तो ले रही हूँ।" तो ये अब आपके बीच में पास ये बूढ़े भी ले रहे हैं। नए बालकां का थोड़ा नया पास है, बूढ़े का पुराना पास है। तो ये अब आपके बीच में एक लड़की है, रितिका, एक लोक नृत्य आपके बीच में लेकर आई। उसके बाद एक डांस, दो डांस आशु रोहतक, फिर आंचल पांचाल, फिर सोनम बागड़ी और फिर आरती शर्मा। बार बार मैं नंबर नहीं लगाऊंगा जी, नाम सुन लिया करो, कई बार में नंबर आवे है। Singer Mukesh.